একবার গাল ভরা মা ডাকে, গিরি গণেশ আমার শুভকারী, গিরি গণেশ আমার শুভকারী। আমি ভোজে গণপতি, পেলেন হৈমবতী, চাঁদের মালা যেন চাঁদ সারি সারি, গণেশ আমার শুভকারী। আমি ঘরে আনব চণ্ডী, কর্ণে শুনব চণ্ডী, আসবে কত দণ্ডী, জটা জুটোধারী, গিরিশ গণেশ আমার শুভকারী। ত্রিনয়নী দুর্গা মাতর রূপের সীমা পাইনে খুঁজে, চন্দ্র তপন লুটায় তব চরণ তলে দশভুজে। বন্দনা গায়ে সরস্বতী, লক্ষ্মী সাজায় সন্ধ্যারতী, সিদ্ধিদাতা কার্তিকেয় সিদ্ধ যেমা তোমায় বুঝে। ত্রিনয়নী দুর্গা মাতর রূপের সীমা পাইনে খুঁজে। ত্বং স্বাহা ত্বং স্বধা ত্বং হিব ষট্কারঃ স্মরাত্মিকা, সুধাতমশরে নিত্যে ত্রিধা মাত্রাত্মিকা স্থিতা। अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचर्या विशेषतः, तमेव सा त्वं सावित्री तं देव जननी परा। तैव धार्यते सर्वं तैतत् सृज्यते यगत्, तैतत् पाल्यते देवी तमस्सन्ते च सर्वदा। वृष्टिस्तौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने, तथा संस्थितिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये। महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामोहा च भवति, महादेवी महासुरी प्रकृतिस्तं हि सर्वस्व गुणत्रय विभाविनी। कालरात्रि महारात्रि मोहरात्रिश्च दारुणा, तं शीतमीश्वरी तं श्रीत बुद्धिर्बोधलक्षणा। लज्जा पुष्टि तथा तुष्टि तं शान्ति खान्तिरेव च। खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा, शंखिनी चापिनी वाणा भूषुंडी परिधायुधा। सौम्य सौम्यतरा शेष सौम्य भष्टाति सुंदरी, परापरनां परमा त्वमेव ईश्वरी।